आए सुन लो मोर कहनिया, हम आए सूरीनाम। ओहो सुन लो मोर कहनिया, हम आए सूरीनाम। हिंदुस्तान में गांव गांव एक बकरा पीटा डंका। अरे हिंदुस्तान में गांव गांव एक बकरा पीटा डंका। अरे हिंदुस्तानी आव चले, अरे जहाँ न कोई चिंता, वहाँ सोने के है थरिया, आ चले सूरीनाम। वहाँ सोने के है थरिया, आ चले सूरीनाम। संगीत माला टेलीविजन के देखने वाले दोस्तों, बहनों, भाइयों, प्यारे प्यारे बच्चों, नाना नानी, आजा आजी, दादा दादी, मतलब जितना लोग इस समय टेलीविजन करीब में हैं, हर एक को हमारी तरफ से राम राम, नमस्कार, नमस्ते और सलाम। Auch vorhanden, liefen von früher, सबसे पहले हम लोग नया साल में बहुत ही अच्छी तरह से प्रवेश हुए हैं। तो आप सभी को संगीत माला टेलीविजन के डायरेक्टर भैया सुदेश रामशरण, पूरे परिवार है, हमारे कर्मचारी, हमारे कोलीगा से, हमारे जितना स्पॉन्सर से, जितना लोग दान देवे, सबको एक तरफ से शुभ नया साल आप लोग के हम लोग बोलल जाए। नवा बरिस है और ये पहला प्रोग्राम ही नवा बरिस में आवे हैं और हम लोग सोचल जाए जितना प्रोग्राम हम लोग तैयार करल जाए बरस में और आप लोग के जरूर से पसंद आएगा। तो स्पॉन्सर्स हर एक को धन्यवाद करते हुए आज हम लोग बाटी फरनैंद हाना सुलिसवाख में और जहाँ पर श्रीमान बिशुन प्रसाद विदेशी 72 यार, 72 बरिस की, और उनकी धर्मपत्नी 73 यार की श्रीमती लक्ष्मी विदेशी लालाराम जी, आज वो दोनों से हम लोग जायला बातें करें। तो एक बार जरा से हम बतला दें, आपके परिवार में भी जितना लोग 70, 57 यार के होई गए हैं ना, या होने वाले हैं 57 यार, या 70 बरिस से ऊपर जितना लोग के Leeftijd आयु है, तो सबको एक नाम आप लोग administratie पर तैयार करके 48, 73, 92 पर तैयार करके छोड़ देवे हैं, हम लोग आकर इंटरव्यू कर लेवल जाई। तो चलिए हम लोग प्रोग्राम आगे बढ़ावल जाए। धन्यवाद करते हुए स्पॉन्सर से जितना लोग टेलीविजन करीब में आज भी हैं, और सबसे पहले हम लोग राम जोहार करी, फिर ओकर बाद जरा पूछे ना, और मौसा और मौसी से किस तरह से अपने जीवन को बिताने हैं। मौसा जी, जय राम जी की, पाए लगी। जी। सब ठीक है? आप लोग के दया से मोई है बे। ये बात है, मोई है। अच्छा, 72 यार, 72 बरिस के मौसा। हाँ। अच्छा, मौसा, कैसे आपके gezondheid, तंदुरुस्ती सब मोई है? फल्लू के साथ मोई है। अच्छा, थोड़ा बीमार हुई गए रहलो ना? हाँ। अच्छा, अच्छा। चिंता इंता तू ना करिए माँ, हाँ? ना, चिंता ना। अब तो जमाना है, अब तोहके चाहिए खाए पिए के, हाँ, सब कुछ, हाँ? हाँ, अच्छा। मौसा, हम लोग थोड़ा बात करल जाए, बिल्कुल ना रोइए, अच्छा? हाँ, तो मौसा बताओ, मैया बप्पा इंडिया से थोड़ो आयल रहा, सरनाम के रहा? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, मौसा, अबे हम आपसे बात करब, पहले हम तनी से मौसी से बात कर ली। अच्छा, बिल्कुल ना रोइए। अच्छा, हाँ। मौसी, पाए लगी। खूब आनंद रहो बेटा, सुखी रहो सदा, भगवान तू लोग के कल्याण रखे। अच्छा, मौसा बड़ा स्नेह रोवे लगे हैं, कारण क्या है? बीमारी। ना जान पावे कुछ वैसे। ओ, अच्छा, अच्छा। ठीक, कोई बात ना है। तो हम बोली ज्यादा हिसाब से बात कर ली, बेचारा रोवे लगे है, तो इसे ना बतियाई पाई ना, तो ना समझाई पाई। अच्छा, ठीक। मौसी, बताओ समाचार, सब और ठीक है, कैसे आपकी तंदुरुस्ती? हमार तंदुरुस्ती मोई भैया, तनी मनी बीमार रहीला, समय तो लगल है, आना जाना बीमारी तो है। ना बतिये। पूछ ले मुआ। तो इसने है, बियाह शादी भय, बाल बच्चन भय, काम। अच्छा, अच्छा, हम लोग आवल जाए, हाँ, हाँ। तो कितना दिन से आप यहाँ पर हो हैं? यहाँ पर 52 यार भइल बेटा। 52 यार। हाँ, हम लोग रहते हैं वहाँ मखेंता, जहाँ ऐसा स्कूल है। तो हुआँ से जदांती ले ले जगह तो हियाँ जइस। अच्छा, आप कहाँ के निवासी बाटो? मैया बप्पा कहाँ? हमार पौंद के। अच्छा। लालाराम। लालाराम। जी। अच्छा, आपके माता पिता इंडिया से आए रहे ने? जी ना, जी ना। हमार पिता पौंद के रहले, माई बुद्धू पासी के रहा, राम गुलाम। अच्छा, मैया बप्पा अभी जीवित है? जी ना, दोनों गुजर गए हैं। अच्छा, तो कई भाई बहन आप लोग रह लो? हम लोग आठ भाई बहन रही, एक भाई गुजर गया। और कैसे रहा, कैसन घर द्वार रहा आपके माता पिता के? पलंगा के पीना के छावल रहा जब हम लोग के शादी भइल तब। कैसे रहा उस समय पर पौनते, जब आप हो समझ लो ढेर बसिंदा रहने, कैसे? ना, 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 दूर दूर चहटा पानी में गाड़ी पे चलल जात रहा। कहीं कुछ करे के रहे तो गाड़ी, बुलगाड़ी जाए और धान पिसान लगे और वैसे कुछ ना रहा। अच्छा, मैया बप्पा धान लगावत रहे? हाँ, वही में हम लोग जाई लगवाई। अच्छा, स्कूल गए लो? जी ना, तनी से एक बरिस खाली। तो काहे दोरो ना गए लो आप? लड़का खेलाई, काम करी, सबसे बड़का रहली, तो स्कूल जाए चांस ना रहे। अच्छा, आप लोग एक भाई गुजर गए ना? जी हाँ, बड़का। और सब सरनमवे में है? सब यहीं है, सब पौंतवे में है, एगो बोमा में है। अच्छा, तो कई बरिस के आप भइलो तो आपके ब्याह भइल? 16 बरिस के। 16 बरिस के, हाँ। अच्छा, तो ब्याह भइलो और कहाँ के मौसा, कहाँ के निवासी रहने? वेलखदा से ही के। वेलखदा से। हाँ, तो वही खुदाल तो ही आइली हम लोग। वेलखदा से ही आगे में कि पाछे में रहा? हियाँ पदरौआ, जहाँ स्कूलिया है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो ब्याह होकर अइलो तो आप ससुराल में रहिलो? जी हाँ। कैसन घर द्वार रहा ससुराल के? पलंगा के घर द्वार रहा, सास ससुर रहा, ननद लोग रहले, और के शादी हुई रहा, और के ना भय रहा। तो सास ससुर दोनों गुजर गए। वो सब सरनमवे के रहने? सब यहीं के रहले। हाँ, गुजर गए। अच्छा, तो आप लोग कपार बाव कर लो वहाँ पर? जी ना, संगे आवल गए हियाँ। अच्छा, तो वहाँ से काहे हियाँ पर चला अइलो आप? वो जौन कंडाल खोदाल है, तो वो खेतवे में खोदाई है, तो सरकार हियाँ जगह दे, तो हियाँ घर बनल। ओ, ई बात रहा। हाँ, तब हियाँ रहल जात रहा, तो ससुर चल गए रहा होलान, गुजर गए होलान में, बाकी यहीं पर आइल। अइलो तो कैसन घर आप लोग के, अइलो तो कैसे रहा ई फरनंग दहना सुरेश? भैया, हम तुमसे बताए, खाली जंगल और पलंगा वलंगा के घर ठुकाई गए रहा, वहीं रहल जावल जात रहा। ये तो अबे लड़कन अब शुरू करे, अबे तो परल है हतिया। तो आप लोग अपने से के कटले वटले सब यहाँ पर सफा कर ले जंगल? सब कुछ भैया, जंगल काटत काटत अब्बे ले जंगल खेत में सारे के गाय गोरू पोसल जाए, धान लगावल जाए, कपड़ा वगैरह हम सी तनी मनी भी। अइलो तो यहाँ स्त्रोम रहा? कुछ ना भैया, ना स्त्रोम, ना पानी, वैसन पेटी रहा पुराना वाला, जौन हिंच के ततई से पानी निकारल जा है, वो पेटी रहा यहाँ पर। और ढेर बसिंदा ना रहले? ना, ऐसे दूर दूर, अब तो ढेर हो गए हैं। अब कैसन रास्ता रहा यहाँ के? कैसन बताई भैया, बहुत मुसीबत, गाड़ी नहीं निकल पावत है यहाँ से, पैदल चलो उतना धसान में। यही मखेंदा कंडाल पर वो तो बच जाए, जो तो जाओ तो ऐसन जगह रहा यहाँ। तो मनो आप लोग ऐसे जीवन यहाँ पर बितैलो, और कौन कौन काम यहाँ पर, ई मौसा कहाँ पर काम करत रहा? एलबीबी में, ट्रांसपोर्ट बहन में, मार बीमारी भइल तब से ना। वहाँ पर उ कौन कौन काम करत रहा? सॉफ्टवेयर रहा, सब दिन से सॉफ्टवेयर रहा। जब से शुरुए से वहीं खाली काम करी से? हाँ, और अंते काम ना करी से। लगभग कई बरिस काम करीन है? होका बताओ, 30 बरिस। 30 बरिस काम करी, अच्छा, अच्छा। 30 बरिस काम करी से। और मनो कई लड़कन आपके? पाँच गो। पाँच गो। सबके बियाह शादी कर देलो? सबके हो गए, दुई गो संगे हम रहे हैं, एगो बगल में है और बिटियन तो अपन है पास। तो आप लोग दोनों प्राणी रहो है बेटवा साथ? बेटवा साथ रहिला, बेटवा पतोह साथ। वही बेटवा पतोह घर द्वार बनावे के साथ बाटी। अच्छा। कुछ दुख ना है हम लोग के, बेटवा पतोह देखभाल करें सब कुछ। अच्छा, तो कैसे आपके बियाह भइल रहा, दिन रात के कैसे रहा? रात के भइल रहा, नौलखा हार नाटक रहा। हाँ, नाटक पहले रहा। नाटक रहत रहा तो, हाँ, नौलखा हार। रात भर नाटक भइल? रात भर नाटक भइल। सवेरे विदाई पर वही बुलगाड़ी पर। हाँ। पतफौनी का। अच्छा, अच्छा, अच्छा। बारात आपके बुलगाड़ी पर आइल रहा? जी ना, वैसी से हमने कैसे आ रहा, सवेरे हम लोग बुलगाड़ी पे गईली। ना? अच्छा, अच्छा, अच्छा। का करल जाए, उसे तो ही जमाना रहा। कैसे आपन बियाह में आप पहने रहिलो? वो साड़ी कौन सी पहने रहिलो? पियरी? पियरी के। पहले पियरी, आज ही मार रहा, पियरी पहरवाए रहा। कौन कपड़ा पियरी? पियरी पहरवाए के बियाह करवाए रहा। ना? अब कैसे, जैसे अब दुल्हन के श्रृंगार होवे, सब कुछ पहने वैसे है आप लोग के? ना, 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 पहले कुछ ना कहूँ, दुई चोटिया गूँथ के बार बाँध देवे। हाँ। और वही चद्दर ओढ़ा देवे। ना? लहंगा ब्लाउज पहराए के। हाँ। साड़ी ओरी की बात ना रहा पहले, कुछ ना। अच्छा, तो आपके ब्याह रहा, पहले लोग बोले नीचे बैठ के भोजन करत थे, आपके ब्याह भी? हाँ, अच्छा, पैरा हटा के नीचे बैठ के भोजन। अरे बावन तो ये फेंक तक यार, दिरियम फेंक तक ब्याह हो गया आज के। तब हटा दे इसे पैरा, वहीं पर बैठ जाओ, भोजन कर लो। जब लोग उस समय पर हॉलांद भागत रहने, 4, 5 और 7 तक, तो आपके अवसर ना लगल रहा जाए के? जी ना, हमार ससुर चल गए रहा, हम लोग ना जाए पाए रही। हाँ, ससुर चल गए रहा, ननद उनद चल गए रहा, हम लोग ना जाए पैली। कारण का रहा, आप लोग ना जाए पैले? उतना पैसा ना जुटत रहा? पैसा ना जुटत रहा और ससुर जी बोले कि खेत के देखी, घर के देखी। हाँ। अच्छा, कौन कौन देश घूमलो आप जिंदगी में? गईली हॉलैंड एक दिन घूमे ली भैया। कैसा लगल हॉलैंड तो? कैसन तोसे बताई, मोइयो लगे, हमें तो ना ठीक लगे। हाँ। दिन उनके घूमे मोई लगे, मगर संझा हो जाए तो चिंता ऐसी मारे लड़कन के, आदमी के। और मनो वैसे तो ना, 2 महीना रहली, चला आइली। अच्छा, यहाँ पर जब आप अइलो, कई बरिस आपके होवे यहाँ पर? 25 तक यार, 52 बरिस। 25 तक यार, 52 बरिस भयल आप लोग यहाँ पर अइलो, 52 बरिस से यहाँ पर आप लोग बाटी फलैंग दहना सुरेश में। तो बताओ, जब सौदा पानी खरीदे के रहा तो कहाँ पर जात रहे लोग कीने? ना बोलो भैया, यही कीन उन के लावत हैं, काम करत हैं, लांटी कोतो चलावत हैं, तो कीन उन के लावत हैं। हम हियाँ तो एगो दुकान रहा, बिसम्बर के जानो तो। जी, जी। हाँ, वो दुकान रहा। उस समय पर रहा दुकानिया? रहा, ओकर बाप चलावत रहा। हाँ, रहा वो दुकान। चिता तेल के वो रहे, हाँ। आइसकासी, वही में ठंडवावे बेचे। ऐसे रहा। अच्छा। पहले बड़ा गरीबी रहा, मौसी? बहुत बेटा, बहुत गरीबी रहा। मौसी, बोलो। ये लोग पैसा पावे, तो 16-17 रुपया। हफ्ता कि महीना? महीना में दिरेन तो एन तक। हाँ, हाँ। उतना में चल जात रहा। ना, अटा लेवत रहे लोग। अट जात रहा। अब ना अटे भैया, ओकर फिर माल पर। हाँ, हाँ, ना, ना, समझी ना। तू तो अपने जाने चाहिए क्या। तो इसने इसने चलत चलत सास ससुर गुजर गए, सब कुछ। आदमी बीमार है, वही संगे जीवन काटे अपन लड़कन संगे रह के। वैसे पहले रहा बाजार उजार कर दी, खेती होती, अब्बे ले करी ला खेती होती, तनी मनी सपरे जोन। अच्छा, इस समय कौन ची कौन ची लगैलो है? थोड़ा सेम उम लगल रहा, थोड़ा कुसबांती उसबांती, और वैसन चीज ना। और भाजी उजी लगल है तैरी के। लेकिन आवते तो आपके खेत में कुछ ना कुछ तरकारी। कुछ ना कुछ रहे कि जा काम ले तुर के बना लो। पहले बाजार आप जात रहे लोग कीने, पहले एक बात है जब आइलो यहाँ पर कि खेतवे में आप लगावत रहे लोग, तोड़ लेवत है भाजी वगैरह? जी हाँ, सब चीज रहा। लगावल रहा, सब चीज होत रहा, तो मैस वैस के जरूरते ना, पास पास आवल रहा, बड़का जंगल कटाल रहा, फुकाल रहा था, सब चीज होत रहा। जमीन खूब फरोख्तबार रहा। हाँ। खूब तरकारी ऊपर होवे। बहुत जोर होत रहा भैया, अब ना होवे, अब तो मैस धरो। अच्छा, अच्छा। ना, बड़ा खुशहाली की बात है। और ईसाई तलीफ पर आप द्रिय सेवन तक के बाटो? जी हाँ। अच्छा, और मनो ऐसे कुछ तंदुरुस्ती में गड़बड़ी ना है आपकी? तनी मनी है गड़बड़ी, हार्ट में तनी प्रॉब्लम रहा, परसों गई रहा, मो ऐसन खराब ना हम है। भाई, कितना दिन से आपके हार्ट प्रॉब्लम करे? अबे हलिए से भइल है, एक आध महीना से, 2 महीना। ततरा उनके फोटो बनाइस, चेक करिस? सब चीज, सब चीज चेक हुई। मैं बोले वैसे? वैसे कुछ प्रॉब्लम ना, बोले है थोड़ा सा, मैं बोले हम लोग देखीला। अच्छा, अपन अब तय दतरा में आप जाइयो, जौन दवाई दे ओके पियो, और अपने के तनी दिए करियो ना, आप लिफ्ट आई भइले, आप उतना गरहू काम ना। ना, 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 भैया लड़कन मांगते ना, तब हम लोग तनी मनी चल जाएला खेत में। कैसे आपकी असली दांत है कि खबेत? खबेत। अच्छा, अच्छा, अच्छा। ऊपर नीचे ना। कैसे पहले आप दतुई से भी धोवत रहे लो दांत? हाँ, पहले खा बोसरो रहा भैया। दतुई। रोज जामुन के दतुई से धोआए और फिर का बोलो, ओकरे बाद में तब बोसरो ओसरो आयल अब। पहले के जमाना मौसी और आपके बढ़िया लगत रहा कि इस समय? पहले के जमाना में और बढ़िया रहा भैया, जाने कैसे? थोड़ा से कमाओ, थोड़ा से खाओ और बढ़िया को कुछ ना रहे। ई साइत हजार रकम बीमारी, हजार रकम प्रॉब्लम, लड़कन घर से निकले, सोचो कहाँ कैसे आवे घरे, जब ले ना आ जाए। हाँ। आप लोग के आओ फेई मिले हैं और लड़कन आप लोग के भी ख्याल करे हैं? लड़कन बनावे, खवावे, सब कुछ आओ फेई मिले। हाँ, मिले भैया, झूठ काहे बोली, झूठ बोले से कुछ ना मिली। अच्छा, लाला राम पलवार, ई तो बड़ा गवैया हैं लाला राम। ना बोल भैया। तो आप तनी मनी भी कुछ गावत होइयो? ना भैया, गावे हम ना जानीला। खाली वही लाला राम जाने गावे, दयाराम के बोलियो। अच्छा। आगे हैं वो। उस समय पर मौसा, तनी तनी मौसा कनती करो। मौसा जी, हाँ, तू ना रो मन, हम लोग बतियाला ना मौसा, हाँ, चितोरी मांग मौसा। बिल्कुल ना रोइयो, हाँ, हम समझीला, मौसा थोड़ा बीमार, सोचे पहले कैसे जवानी रहा, हाँ, सब कुछ आप इस समय सोचे हैं, बिल्कुल चिंता ना करो। हाँ, मौसा, तो आप 30 बरिस काम कर लो। हाँ। ना? कौन काम आपके रहा करे, कौन चीज करत रह लो आप? ना, देखो, रोइयो त ना समझाई तो, रोइयो त ना समझाई। हाँ, ना रो, ना रो, ओइसने बतिया, हाँ। कटली काटत। ओ, आप काटत रहे हो, हाँ। बिल्कुल, देख, जब रोइयो आप मौसा, तो ना फरियाई तो, बतियावल ले हम लोग, हाँ? तो? ना रो तू। हाँ, बिल्कुल ना रोइयो, ऐसे हम आइला, हाँ। तो जब तो आप रोइयो, तब ना फरियाई। तो सब कोई ना देख पावे, ते हम सुन पावे, मौसा का बोले तो। हाँ। बतिया, देखे कितना मोई मौसी बतियाइस, वैसे हम मांगेला बतिया, हाँ। मौसा, कौन फरफूर रहा आपके? बैसगिरी रहा कि ब्रोम? ब्रोम रहा। अच्छा। मौसी, थोड़ा सा हम आपसे बतिया ली तो प्रोग्राम समाप्त करब। मौसा रोवे ही देश, या दे लग ना ही पाएगा। समझीला, शायद कुछ पुराना बात वैसे कुछ याद आई गए। हाँ, तो पहले आप लोग खाली खेती की तरकारी पकावत रही लोग? हाँ भैया, खाली खेती की तरकारी, घरे मुर्गी डोकसी, घर के सब चीज घर के। अच्छा। मौसा जब चाउर तलक घर के। ना? हम धान उन सब लगत रहा तो। मीरी रहा इधर? हाँ, यहाँ बुद्धू पासी रहा, वहाँ श्री गोविंद के रहा। मतलब आप लोग धान जाते रहे लोग पेरवावे उतना दूर? हमरे ससुर के मीरी रहा बुद्धू पासी वाला। अच्छा, अच्छा। तो आप लोग जब धान काटो और ओके वो दमा जाए? हाँ, यहाँ बड़ा हम दोरस रहा। हाँ। और ये दोरस कर दे, धान सब सुधर उधर आ जाए। हाँ। और ले जाए मीरी में झुरवा के चाउर लाके धर दो। हाँ, अच्छा। एको प्रॉब्लम ना। मौसी, आपके पांच लड़कन ना? जी हाँ। पांचों घर पर खबोरा भयल कि अस्पताल में? एगो खाली घर पे, सब अस्पताल में। पहले रहा, बोले घरवे खबोरा जाता रहा। हाँ, एगो हमार बड़का बेटवा, जौन काम करे से स्टेशन में जाओ, तई लम्बा लम्बा बरवा, उ खरेस खरेस हो गया, माफिया माफिया बोले हैं। हाँ, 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 स्टैन और मुझ जानते उनकर नाम। बड़का बेटवा। हाँ, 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 जय मंगल सर्विस स्टेशन में काम करे हैं। हाँ। अच्छा, ओकर आज से ना करे हैं। अच्छा, अच्छा। 28-29 बरिस है। ना, ठीक है, बहुत अच्छा है। और हम देखिए ना, यहाँ पर भी आपके गोदना है, एकर मतलब आप बताई सको हैं? जब हमार ब्याह होके आए तो हमार ससुर जी बोले हैं कि अब तोहके बिना गोदना के ना चाही। हम लोग के हिंदुस्तान के आदमी रहा, जब हमार राजा बोले पानी न पियत रहा, जे गोदना ना रहे पतोह के। तो वही गोदना गोदवा देले रहे, तब तो घर घर गोदत रहा। कौन सी लिखल यहाँ पर हिंदी में? ओम नाम। ओम नाम। बहुत अच्छा, बहुत अच्छा। पढ़ल है, मैं बता ले, ओम नाम लिखल है। मैं का सोचे मौसी, पहले ऐसे रहा ना, मैं काहे ई सब रवाज अब रुक गए है, काहे दोरो ना गए? अब पता ना बेटा, वो काहे खातिर रुक गए और काहे ना रुकल। ई साइड तो सब कोई मुदेरन पीठी पखुरा पर हाथ में गोदावे। माने पहले के रहन चलन तो दूसर रहा। दूसर रहा। अब के तनी दूसर रहा। हम तनी बोले मुदेरन। हमार तो इसने भैया मुदेरन उदेरन ना है। अच्छा, तो घरे आप थोड़ा बहुत खेती ती करे हैं, और मौसा बीमार है तो इसे मौसा ना हेल्प करवाए? वो ना जाए पावे कहीं, घरे रहे खाली, कहीं नौता हकारी रहे, बेहलिया लाला राम यहाँ बिया रहा, तो एक बेटवा के देखत रहा तो हम गए नौता में। अच्छा, फरफूर कौन ची रहा अपनी जिंदगी में मौसा के? मौसा के ब्रोम रहा, ब्रोम के बाद में ओतो रहा, दोरो दोरो ओतो रहा, लास्ट जब बीमार पड़ गए तब बेटवन के ओतो काम पे गए हैं। ब्रोम ओतो सब है। मौसी, अपन भक्ति भाव में आप लोग बाटो तो? जी हाँ भैया, जौन सपरे भगवान के नाम लेवल जा है, जौने जरूर कुछ। हाँ। बहुत अच्छा, परमात्मा का नाम लियो ना। आप लोग की तंदुरुस्ती अच्छा, भैया, रक्षा करे। वही के आसा चले है। वही बात है, हाँ। ठीक मौसी, आप लोग मौज से रहियो, बहुत धन्यवाद। बहुत धन्यवाद है कि आप लोग आइले हमरे स्थान पर। आप लोग से विनती भाव हमार कि जो कुछ शायद हम लोग से भूल चूक भइल होई तो क्षमा करियो भाई। आप लोग के हमारे पास शब्द ना है, इतना आप लोग के हम इज्जत तारीफ करी ना। जहाँ पर हम लोग जावल जाए, हम लोग खाली हाथ ना जावल जाए, कुछ ना कुछ हम लोग लेकर जावल जाए। परिवार दिहाव के तरफ से एगो पकैत आपके मिले हैं ना, सभी पुराने लोग के अभी तक बेचारे देवे हैं और हम लोग यही उम्मीद करल जाए परिवार दिहाव, परिवार के सुपर मार्केट के क्वाटा खारली सुसपात में हम लोग यही आशा करल जाए, जब लग की प्रोग्राम चले परिवार दिहाव की तरफ से पकैत मिलते रहे ना, तो भैया के जीवन चले हैं, कारोबार चलावे हैं और उसमें से भी निकाल करके आप लोग के भी सोचे हैं कि चलो भाई, जनता के भी, पुरनियन के भी देवो ना, तो ये तो सबसे महान चीज है। जे जीवन में दान करे हैं ना, बस वही नेकी दान यही सब साथे जाई, है ना? और कुछ ना भैया, और कुछ। बाकी सब यहीं पर रह जाई। सब यहीं रह जाई। तो परिवार दिहाल बड़ा उम्दा विचार, बड़ा बढ़िया ख्याल से आयल हैं, एगो पकैत आप लोग के देवे हैं। इसके अलावा आपके एनफलॉप मिले हैं ना, और एनफलॉप में दानी लोग लावे देवे या कभी कभी हम लोग के तार करे आकर ले लेवे, तो बड़ा बढ़िया से हम लोग लेकर के जनता तक ले जाएला ना। हम देवे ई दोनों मिला के आप पकड़ो, उपदेशक संगीत समाज घर बरन ना, भागवत प्रसाद 96 किलोमीटर 37 कम से दोनों मिला के दान है। दतरा बॉय का बिसुम्बार अपनी पत्नी बेटा बेटी के साथ बड़ा हर्ष खुशियाली होकर के एक दान देवत हैं। स्लीप एंड स्लो बदरे मोपे हैंद्रिक स्त्रात में है, पत्नी, बेटा बेटी, पतो दमाद, तीन गो दुलारा पोता कृष्ण कन्हैया और गणेश के साथ में स्लीप एंड स्लो बदरे मोपे के तरफ से दान मिलत है आप लोग के। लान बाऊ शॉप गरी पे ना पथफनवानी का लेडी दौरब कमिसार स्वैतन व्याख पता है। और भैया श्याम कुमार गरी पे ना, ये वहाँ के सबसे बड़का मालिक डायरेक्टर हैं। दो गो दुलरवा पोता परवीन और परवेश के साथ में एक दान देवत है लान बाऊ शॉप गरीब के तरफ से। और एक दान यहाँ पर श्री सत्यनारायण ना, परिवार सत्यनारायण के तरफ से एक दान आप लोग के मिलत है। और आगे में देखल जाए, एक दान मिले हैं, ए पर नाम ना है, एके बोले गुप्त दान। गुप्त दान। हाँ, इसका मतलब ये है, ई व्यक्ति, ई जोन देवे हैं दान, ई भैया अपन नाम ना मांगे बोले, उनके तरफ से हृदय से उनके पत्नी बच्चे या पति पत्नी के तरफ से देखो गुप्त दान, वो देवे भैया नाम ना मांगे हैं, फिर भी आप लोग के दान देवत है। और एक है Grondverzetbedrijf S Brispet, eigenaar मालिक भाई सुदेश ब्रिस्पत, पत्नी है सरिष्का ब्रिस्पत, बच्चे सिद्धार्थ और श्रेया ब्रिस्पत, पंडित तिलक धारी 394 से Grondverzetbedrijf S Brispet की तरफ से एक दान है। और एक है श्रीमान तथा श्रीमती नोहार, बाल गोपाल और बेटा बेटी पतो दमाद और kleinkinderen के साथ में परिवार नोहार की तरफ से एक दान आप लोग के मिलत है। भैया जॉनी और फिफियन नाक्षे ते ही मखंता के हैं, जानो है ना? भौजी बोले हमें। अच्छा, अच्छा। तो भैया जॉनी और फिफियन नाक्षे बड़ी अहम, बहुत महान इंसान है, नाम जाने ना, बड़ा साधारण है, बड़ा धीरा है। बच्चों के साथ में जॉनी फिफियन देखो खुशियाली होकर के एक दान आप लोग के देवत है। और एक दान यहाँ पर देखिएला परिवार बेई सदाव झगरू और अपने बच्चों के साथ में, परिवार बेई सदाव झगरू अपने बच्चों के साथ में सर्विंस्टन चोरचल 1374 पर रहे हैं और एक दान आप लोग के देने हैं। तो अच्छा। ये दान आप लोग के हैं, मतलब ये हैं, आप लोग कुछ खरीद लियो जोन आप लोग के अच्छा लगे। अच्छी बात है, ये दान देने वाला के भगवान कमाई में बरकत करे, सदा सुखी रहे, तंदुरुस्त रहे और खुशी रहे और ऐसने जीवन उन लोग के लंबी आयु होए। मौसा, दो ही बात आप बोल दे, कि ना रोइयो। मौसा, तनी धन्यवाद दे दे। हाँ? धन्यवाद दे। हाँ, बोलो, बोलो। हाँ, सब कोई के धन्यवाद कर दो। हाँ, सब कोई के धन्यवाद है भैया। अच्छा। और राम राम। अच्छा, बहुत अच्छा। देख ले, मौसा कितना मोही बतियायल। खूब मौज से आप लोग रहियो। अच्छा, जीवन मौज से चलाइयो। सोची लो भाई, आप लोग यहाँ हमरे स्थान पे आ जाए लो, बहुत खुशी हमें है। अच्छा, मौज से आप रहिया, खूब बढ़िया जीवन बिताइयो, तंदुरुस्ती आप लोग ख्याल करियो। अच्छा, हम लोग तैयारी करब। मौसा मौसी, माला का बेना बुलाओ, अबे हम लोग पी ले बोल जाए। अच्छा, पायल की मौसी, मौज से रहियो। अच्छा। कल्याण। माला। अच्छा। हाँ, ना, अगोरो माला का बेना बोलाओ, बे प्रोग्राम था जोन पहले। अच्छा, बेचारन बड़ा खुशियाली है, माला, माला, माला। अच्छा, तो पतोहिया है ना माला? अच्छा, माला के बोले सौंफ लाओ, पीकर हम लोग जाएंगे। बड़ा खुशियाली बेचारे। तनी बता दी, श्रीमान बिसुन प्रसाद विदेशी और ये हैं त्वेयसे 72 बरिस के और ये पत्नी नाम है लक्ष्मी विदेशी लालाराम, 73 द्रियसे यार के फरनंग दहना सुरेश मेरे आज बातें कर ली। मौसा बेचारा बीमार है ना, इस लिहाज से ना उतना बढ़िया बतियाए पाए हैं, ज़्यादा हिस्सा में रोवे लगल। जानता हूँ कुछ बातें ऐसे हैं, याद आ जाए बचपन के, परिवार के, तो कुछ ना कुछ बातें ऐसे हैं। धन्यवाद करना चाहूँगा स्पॉन्सर्स परिवार दिहाव, जितना लोगन फॉलोअप देने हैं, आज भी प्रोग्राम बैठ करके देखिस है, सुनिस है, सब कोई के बहुत से बहुत धन्यवाद है। खूब बढ़िया से आप लोग रहियो, प्यार से रहियो, मोहब्बत से रहियो ना। संगीत माला टेलीविजन की तरफ से धन्यवाद। कुलिखा स्टैनली मुन्नालाल फिल्म बनाने वाले हुए हैं राजन रामबारी और अपना डायरेक्टर सुदेश रामशरण जी को धन्यवाद करना चाहूँगा। और सब कोई मोई से रहें। नमस्कार, राम राम, खुदा हाफिज, शुभ रात्रि। आए सुन लो मोर कहानिया, हम आए सूरीनाम। ओहो सुन लो मोर कहानिया, हम आए सूरीनाम। हिंदुस्तान में गांव गांव एक बकरा पीटा डंका। अरे हिंदुस्तान में गांव गांव एक बकरा पीटा डंका। अरे हिंदुस्तानी आव चले, अरे जहाँ न कोई चिंता, वहाँ सोने के है थरिया, आ चले सूरीनाम। वहाँ सोने के है थरिया, आ चले।